अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं नसीम ज़हरा टेट। ख़ास नशिस्त हमारी मिनिस्टर फॉर ह्यूमन राइट्स डॉक्टर शीरीन मज़ारी के साथ। डॉक्टर शीरीन मज़ारी के बारे में आप जानते हैं, बहुत सी बातें जानते हैं, मसलन ये कि अभी जब पीएम ने अपना शाया दिया लंच का तो उस वक्त उनको बुलाया नहीं गया लंच पे, तो सब ने बहुत हैरान हुए। हमने भी ट्वीट किया कि क्या हो गया जी, क्यों नहीं बुलाया आपने इनको। तो दूसरे दिन फिर इनको प्रेसिडेंट ने बुलाया, और ना कि प्रेसिडेंट ने बुलाया, फिर हमने सब ने देखा, टीवी ने दिखाया कि प्राइम मिनिस्टर ने इनको खुद डॉक्टर शीरीन मज़ारी को इंट्रोड्यूस करवाया ये प्रिंस मोहम्मद बिन सलमान से। और सब ने जब हमने कहा कि नहीं बुलाया उनको, तो लोगों ने कहा ह्यूमन राइट्स कहाँ और सऊदी प्रिंस कहाँ। लेकिन बहरहाल द प्राइम मिनिस्टर ऑब्वियसली चेंज हिज माइंड, या जो भी उनका इरादा था कि इनकी कोर जो अंदर है कमेटी, उसकी ये मेंबर है, इनको पता है कि वहाँ पार्टी के अंदर क्या होता है क्या नहीं होता। और ये वो पार्टी नाज़रीन जहाँ जमहूरियत की इंतहा ये है कि 18th अमेंडमेंट जैसे अहम इशू पे कोई कह रहा है ये काला कानून है, कोई कह रहा है ये कानून बड़ा अच्छा है, नैब पे कोई कह रहा है कुछ ज़रूरत नहीं चेंज करने की, कोई कह रहा है कि जिसको चेंज करो, तो काफ़ी कन्फ्यूजन रहती है। और डॉक्टर शीरीन मज़ारी वो शख्स हैं जो कन्फ्यूज नहीं है, ये औरों को कन्फ्यूज़ करती हैं बहुत सी बातों पे। तो करते हैं डॉक्टर मज़ारी, वेलकम टू द प्रोग्राम। अच्छा ये बताएं कि ह्यूमन राइट्स में मुतहरिक तो आप काफ़ी रही हैं, इसमें सबसे ज़्यादा चैलेंजिंग आपको क्या नज़र आया? देखिए, हर चीज़ ह्यूमन राइट्स में चैलेंजिंग है। मैं तो आई रेफर टू ह्यूमन राइट्स के ये एक माइंड फील्ड है जिससे आपको निकलना है, क्योंकि हर चीज़ पोलिटिसाइज भी हुई है। लेकिन बेसिक जो हकूक़ हैं कॉन्स्टिट्यूशन में, हमारे लोग आइन में लोगों के लिए, वो मैं समझती हूँ हमें उनको इम्प्लीमेंट करना है। और उसके साथ साथ अब हमने 7 इंटरनेशनल ह्यूमन राइट्स कन्वेंशंस भी रेटिफाई की हुई हैं, उनकी अपनी रिक्वायरमेंट्स हैं और हमें उन पे पूरा उतरना पड़ेगा। और वैसे भी मैं समझती हूँ कि अगर मुल्क ने तरक्की करनी है तो हर शहरी को आपके उसके हकूक़ देने होंगे। रूल ऑफ लॉ, हमारी पीटीआई का तो ये शुरू से रहा है, आप उस पार्टी में रही हैं कि मूवमेंट फॉर जस्टिस, इंसाफ की पार्टी है। तो अगर हम अपने लोगों को इंसाफ और रूल ऑफ लॉ नहीं दे सकते तो फिर हम क्यों गवर्न कर रहे हैं? तो उसमें यानी ये तो बात ठीक है, थ्योरेटिकली ठीक है, प्रैक्टिकली भी ठीक है। प्रैक्टिकली जब आप इस पर काम करने निकली हैं तो आपको सबसे ज़्यादा कौन सा मुश्किल एस्पेक्ट लगा इसका? एक्चुअली सबसे ज़्यादा मुश्किल या सबसे ज़्यादा फ्रस्ट्रेटिंग कह दें, चैलेंजिंग, कि जो ब्यूरोक्रेटिक प्रोसीजर्स है ना, और जो ब्यूरोक्रेसी है उसकी रफ्तार कैसे बढ़ाई जाए। क्योंकि हर चीज़ हमने कानून बनाने हैं, उसके लिए जो प्रोसीजर है नसीम में आपको अंदाज़ा ही नहीं हो सकता कितना ब्यूरोक्रेटिक है। सर्कल में आप जाते पे गोल गोल घूमते रहते हैं। दूसरा, जिधर आपने अवेयरनेस क्रिएट करनी है, कई हमारे पास बहुत कानून हैं, कवानीन हैं, उनकी अवेयरनेस नहीं है, लोगों को पता नहीं है, औरतों को पता नहीं है उनकी विरासत के क्या हक है, नहीं हमें पता, हमें अवेयरनेस करनी है। चाइल्ड अब्यूज़ टबू सब्जेक्ट है, हमने वो तोड़ दिया अब टबू। मैं खुद स्कूल्स में इस्लामाबाद में शुरू किया जाना, जाके जिधर चाइल्ड अवेयरनेस पैदा करें कि चाइल्ड अब्यूज़, गुड टच, बैड टच, ये बताएं बच्चों को। क्यों हम इन पे बात नहीं करते ये चीज़ें? फिर कई सियासी इश्यूज़ हैं, फॉर एग्जाम्पल लेट्स बी फ्रैंक, पर्सन्स का आप काफी इस पे एक्टिव हैं। बिल्कुल, मेरा ख्याल है फर्स्ट मिनिस्टर जो कि एक्चुअली इन फोर्स डिसअपीयरेंसेस के जुलूसों वगैरह में आप गई भी। एक प्रोटेस्ट पे गई थी, बट तो शर्मिंदा क्या आप उस पे गई? नहीं, मैं जिस दिन, बल्कि आई थिंक 1-2 दिन बाद ही जब ओथ लिया तो वो प्रोटेस्ट हो रहा था। मैं पहले भी जाती थी, तो आई फील मेरी कमिटमेंट है। देखिए, मैं समझती हूँ एक तो रियासत के लिए अच्छा नहीं है इस मिसिंग पर्सनस का, क्योंकि आपके पास कवानीन है। दूसरा, जमहूरियत में आप नहीं लोगों को रात के अंधेरों में उठा के गायब कर सकते। आप अगर किसी ने गलत, और बहुत लोगों ने अगर गलत काम किया है, उनको पेश करें कोर्ट्स में। अब तो आपके पास दहशतगर्दी के खिलाफ कोर्ट्स हैं, मिलिट्री कोर्ट्स अभी तक हैं, तो कोई वजह नहीं है कि आप लोगों को उठाएं। बिकॉज देखें, फिर आप सिर्फ जिसने गलत काम अगर किया है उसके तो चलें, आपने उसके खिलाफ मूव की, लेकिन जो उनकी फैमिलीज हैं, बच्चे हैं, बीवी हैं, बहनें हैं, भाई हैं, उनका क्या कसूर होता है कि 10-10 साल पता ही नहीं किधर है। और अगर कई ऐसे लोग हैं जो कि खुद चले गए हैं, उन्होंने एक्सट्रीमिस्ट ग्रुप्स को ज्वाइन किया है, तो जब आप रियासत ये इस किस्म की कोई काम नहीं करेगी तो रियासत उन लोगों के, उनकी फैमिलीज को बता सकती है कि इनके लोग किन एक्सट्रीमिस्ट ग्रुप्स में गए।
تو یہ بتائیں کہ اس میں دقت کیا ہو رہی ہے اس وقت آپ کو؟ ہم نے سنا تھا کہ آپ نے ایک کوشش کیا کی ہے، آپ نے بڑی کلیئرلی کہا ہے کہ آپ کا آبجیکٹو یہ ہے کہ انفورس ڈس اپیئرنس اور مسنگ پرسنز کو ایک کرائم، کہ یہ کرمنل ایکٹ ہے جو بھی کرتا ہے کہ پرسنز مسنگ۔ دیکھیں ہم نے انٹر منسٹریل میٹنگ بلائی سارے سٹیک ہولڈرز کی، جس میں ڈیفنس بھی تھا، انٹیریئر تھا، فورن تھا، لا، آئی بی بھی تھا۔ ہم نے ایک ڈسکشن ہوئی اور ایک کنسنسس ہوا، آئی مسٹ سے، جس میں کنسنسس میں یہ نکلا کہ اس کو کرمنلائز کریں، پی پی سی کو امینڈ کر کے۔ یعنی کہ ذرا ناظرین کو بتا دیں کیا مطلب کرمنلائز کریں؟ یعنی کہ کرائم بنا دیں نا، تو پاکستان پینل کوڈ کو آپ امینڈ کریں اور ایک بل کے تھرو، اور اس کو کرائم بنا دیں، کرمنلائز کر دیں۔ یہ پہلا سٹیپ تو کم سے کم کریں، کیونکہ یہ کوئی نیا قانون بھی نہیں ہے، کوئی اتنا کنٹروورشل نہیں ہونا چاہیے۔ آپ ایک چیز جو کہ غلط ہے اس کو آپ اس کی پروویژن ڈال رہے ہیں کہ پنشمنٹ ہو، تو بل بھی بن گیا۔ اب دیکھیں وہی میں نے شروع میں کہا نا، بیوروکریٹک پروسیجر، پولیٹیکل سب اس کے پیچھے۔ دیکھیں ہماری انٹر منسٹریل میٹنگ ہوئی ہے، وہ منٹ سب کو سرکولیٹ ہو گئے، بل بن گیا۔ منسٹرز تھے آپ کی میٹنگ میں یا بیوروکریٹس تھے؟ نہیں، بیوروکریٹس تھے۔ تو وہ سب تو مانے نہیں، میری بات سنیں، بیوروکریٹس when you officially منسٹری کو ریپرزینٹ کرتے ہیں، چاہے میں جاؤں ایز اے ہیومن رائٹس منسٹر یا میری سیکرٹری یا میرا ڈی جی بھی جائے گا، he will represent the ministry and the ministry's viewpoint، بیکاز ایسے ہی تو نہیں اٹھ کے کوئی چلا آتا نا، اپنی منسٹری سے لائن لے کے آتے، تو یہ بات نہیں ہے۔ اب وہ ہمیں پروسیجرلی لا منسٹری کو بھیجا ہے، اب لا منسٹری اس کو ویٹ کرے گی، اور پھر اس کو اگر کوئی اور منسٹری کے ساتھ بھی اس کے تعلق ہے ان کو بھیجے گی۔ آئی ایم ٹیلنگ یو، آدھا پرابلم ہمارا ہے طریقہ کار، بیوروکریٹک طریقہ کار۔ ہمیں یہ جو برطانوی بیوروکریسی ملی ہے، شکر ہے پرائم منسٹر نے یہ آرڈر کیا ہے کہ سول سروس ریفارمز ہوں۔ ویسے تو آج کل 10 حکومتوں نے آرڈر کیا، نہیں، ہماری موومنٹ ہو رہی ہے، ہماری موومنٹ بھی ہو رہی ہے، کیونکہ دیکھیں یہ سسٹم اتنا آرکیک ہے، اتنا دقیانوسی ہو گیا۔ واپس ذرا اس پہ آئیں جو مسنگ پرسنز والا ایشو۔ اچھا، مسنگ پرسنز والا ایشو جو ہے، یہ تو ظاہر ہے جب ٹیررزم اور اس زمانے میں یہ شروع، یہ نہیں کہ 10 15 20 سال پرانا ہے، تو اس وقت ریاست کے ایک پوائنٹ آف ویو تھا۔ اب آپ جب انٹریکٹ کرتی ہیں ریاستی اداروں سے تو وہاں چینج آیا؟ کیونکہ آج کل بھی ہم سن رہے تھے ڈی جی آئی ایس پی نے بڑی کلیئرلی کہا کہ ہماری پاس طریقے تھے، پاس مسٹیکس تھے، ہم نے سیکھا، آگے بڑھے ہیں۔ نہیں بالکل، اور میں سمجھتی ہوں کہ دیکھیں ہر ادارہ جو ہے وہ گیون دا کنسرنز اس وقت جو حالات ہیں اس کے مطابق چلتا ہے۔ یہ نہیں کہ آپ چل رہے ہیں سن 2000 کا اور حالات بدل گئے ہیں، اب 2019 ہو گئی ہے، تو میں سمجھتی ہوں کہ there is a change۔ جیسے میں نے کہا کہ جب انٹر منسٹریل میٹنگ ہوئی اس میں تو سب اداروں نے ایک اگریمنٹ کی کہ اب وقت آ گیا ہے کہ اگر ایک وقت اس کا پرپس سرو ہوتا ہے، اور پھر یاد رکھیں وہ ملٹری رجیم کا وقت بھی تھا، تو ملٹری رجیمز کی اپنی ٹینڈنسیز ہوتی ہیں، اپنی کمپلشنز ہوتی ہیں، ہماری جمہوریت کی بھی اپنی کمپلشنز ہیں، اور اس وقت سیکیورٹی بہت زیادہ پرابلمز تھے۔ آپ کو پتہ ہے جس طریقے سے دہشت گردی کی جنگ میں ہم پھنسے ہوئے تھے، ہمارے جوان مارے جا رہے تھے، ہمارے شہری مارے جا رہے تھے، ہماری پولیس پہ اٹیک ہو رہا تھا، تو وہ سچویشن اب نہیں رہی۔ میں یہ نہیں کہہ رہی دہشت گردی ختم ہوگی، لیکن میں سمجھتی ہوں حالات بدل گئے ہیں، جمہوریت کو ہم نے مضبوط کرنا ہے۔ اور ایک اور چیز کہ اب قوانین اور آ گئے ہیں، اور ہم نے ایسے قانون بنا لیے ہیں جو کہ ان حالات کو اب ٹیکل کر سکتے۔ اچھا، یہ بتائیں کہ اصل میں یہ ایشو تو سب سے پہلے ہم نے دیکھا سپریم کورٹ آف پاکستان نے اٹھایا، اور کافی جسٹس افتخار چودھری جن کے بارے میں بہت سی اور کرٹیسزم ہو سکتی ہے، لیکن اس کو یہ آگے لے کے گئے۔ تو یعنی جوڈیشری نے جو ایک چیز اٹھائی، اس کے بعد اب آپ کو کیا لگتا ہے کہ جو پولیٹیکل کلاس ہے اس میں وہ کمٹمنٹ ہے جو کہ کمیشن آف انکوائری بھی بنی ہے، اس کی ایک رپورٹ بھی آئی، اس میں کتنے ڈو وی ہیو اے فگر؟ کچھ کوئی کہتا ہے ہزاروں۔ فگر پہ بھی بہت ڈیبیٹس ہیں۔ اگر آپ ڈفرینٹ پولیٹیکل گروپس یا سول سوسائٹی گروپس جو آپ مرضی کہہ لیں ان کے فگرز لیں گے تو وہ آپ کو ڈفرینٹ فگرز ملیں گے، جو کمیشن کے فگرز ہیں وہ بھی اور ہیں۔ ہمارے
हमारा डेटा भी सिंक्रोनाइज नहीं है इस पे, मतलब है हमने जिस बेदर्दी से इस इशू को ट्रीट किया है ज्यादती है। तो आपको लगता है अब दर्द आ गया इस इशू के हवाले से? देखिए आप में आया या आपकी पार्टी में? नहीं, देखिए अगर आप खान साहब की स्टेटमेंट्स देखें, प्राइम मिनिस्टर जब नहीं बने थे उस वक्त से उनकी वो स्टेटमेंट देखेंगे तो फिर आप परेशान रहेंगे। उनकी बहुत सी उनकी ह्यूमन राइट्स के इश्यूज पे बड़ा क्लियर स्टैंड हमेशा रहा है। अब देखें उनकी पोजीशनिंग, और मैं आपको बताऊं पहले दिन से जब कैबिनेट मीटिंग शुरू हुई है, खान साहब ने हमेशा वो हमारे जो प्रिजनर्स हैं बैरून मुल्क उनके बारे में कहा, फॉरेन ऑफिस से कहा लिस्ट बनाओ, इनका मसला हल करो। तो उनकी एक अपनी व्यू पॉइंट है, नज़रिया है, और ह्यूमन राइट्स बहुत इम्पोर्टेंट है। अब उन्होंने फॉर एग्जांपल ये भी कहा है कि जो आप करिकुलम सारा रिवाइज हो रहा है उसमें एक एनवायरनमेंट जिसपे अगेन उनका बड़ा स्ट्रॉन्ग वो है पोजीशन, और एक ह्यूमन राइट्स कंपल्सरी करेंगे स्कूल करिकुलम में। तो वी आर इन द प्रोसेस, हम बना रहे हैं करिकुलम में ह्यूमन राइट्स। अच्छा, तो ह्यूमन राइट्स तो ठीक है, वो अपने मिनिस्टर राइट्स में बिलीव करते हैं। उनके मिनिस्टर फवाद चौधरी को जगह जगह से उनके सबसे क्लोजेस्ट जो हैं इस वक्त शख्स नईमुल हक साहब ने, उन्होंने तो अटैक कर दिया उनको डायरेक्ट। तो देखिए उनकी राइट्स पे नहीं बिलीव करते। नहीं, मैं समझती हूँ ये पीटी भी उनके अंडर आती है। कैबिनेट की कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी और कलेक्टिव राइट होंगे बिकॉज आप एक कलेक्टिविटी नहीं, लेकिन आई डोंट, देखिए पीटी कम्स अंडर हिम व्हाटएवर। देखिए हम भी डिबेट करते हैं, हमारी डिसएग्रीमेंट्स होती है, बट वो पब्लिक नहीं होनी चाहिए। तो की तो थी पब्लिक, तो अब इसमें मैं तो लेकिन नईमुल हक साहब तो स्पीक्स फॉर द प्राइम मिनिस्टर। देखिए कई दफ़ा लोग अपनी इंडिपेंडेंट व्यूज़ भी दे देते हैं, एंड आई डोंट थिंक मेरी पोजीशन है कि मैं इस पे कमेंट करूं। नहीं, बट आई मीन आप जानती हैं कि वो, बट मैं समझती हूँ कि देखिए मेरी भी डिसएग्रीमेंट्स बहुत इश्यूज़ पे हो सकती हैं, और बिफोर हुकूमत में आने से मैं अपनी व्यूज़ बिल्कुल देती थी हर चीज़ पे, कई दफ़ा टोटली डिसएग्रीइंग पार्टी की पोजीशन से। लेकिन जब आप हुकूमत में आते हैं और आप कैबिनेट में आते हैं तो आपकी एक कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी होती है, और यू कांट गो अगेंस्ट दैट। तो ये मतलब हमारी जिम्मेदारी है और हमें इस पे पूरा उतरना पड़ेगा। अच्छा, ये बताएं, थोड़ा सा वापस इस पे आए, तो क्या हम एक्सपेक्ट करें? अच्छा, आपकी तमाम इदारों से तो मीटिंग्स वगैरह होती रही होंगी, जैसे बार बार कहा जाता है कि ये हुकूमत जो है और जो मिलिट्री हाई कमांड है, देयर ऑन वन पेज, देयर ऑन द सेम पेज, और ये पाकिस्तान के लिए बड़ा अच्छा है। तो इस इशू पे भी, मिसिंग पर्सन्स पे भी, इज एवरीबडी ऑन वन पेज, ऑन द सेम पेज? देखिए मैंने आपको बार बार कह रही हूँ कि हमारी इंटर मिनिस्ट्रियल मीटिंग पे डिफेंस मिनिस्ट्री डिफेंस मिनिस्ट्री की रिप्रेजेंटेशन थी, और मैं समझती हूँ ये जमहूरियत में और नॉर्मल ये नहीं होता कि एवरीवेयर ऑल गवर्नमेंट इज ऑन द सेम पेज। यहाँ हम समझते हैं बड़ी अजीब बात है। नहीं, अजीब नहीं, बट व्हेन यू वांट टू चेंज, जब आपने चेंज करना है तो आपने एक पेज पे होना है, लेके बैठते ना। दैट्स व्हाई मैं कह रही हूँ कैबिनेट की कलेक्टिव रिस्पांसिबिलिटी, कलेक्टिव जिम्मेदारी पार्लिमानी निजाम में है ही ये कैबिनेट का कॉन्सेप्ट, एवरीबडी इज इक्वल, प्राइम मिनिस्टर्स प्राइम अमंगस्ट इक्वल्स, तो कैबिनेट रिस्पांसिबिलिटी कलेक्टिव होती है। तो ये हर चीज के लिए यही प्रिंसिपल अप्लाई करता है। अच्छा, ह्यूमन राइट्स की बात करें अगर, और राइट्स की बात करें और सब इक्वालिटी की, तो ये बताएं कि नैब को अगर आप लें तो नैब जिस तरीके से काम कर रही है, किसी एक को पकड़ा नहीं, किसी को फौरन पकड़ लिया, किसी को दूसरे शहर से ला के पकड़ लिया। अब ये जो स्पीकर हैं, आई मीन आई थिंक अकाउंटेबिलिटी होनी चाहिए, वो तो इशू नहीं है कि कोई स्पीकर है। मेरा तो अपना ज़ाती ख्याल है कि प्रेसिडेंट की भी इम्यूनिटी ख़त्म होनी चाहिए। द ट्रूथ इज़ कि अगर आप जेन्युइन अकाउंटेबिलिटी चाहते हैं तो फिर देन नोबडी शुड बी इम्यून। आप लोग करेंगे इस पर कुछ? डोंट यू थिंक इट शुड बी? हम देखिए, हम तो नैब कानून ज़्यादा मजबूत करना चाह रहे हैं। हम नैब का हुकूमत का कोई लेना देना नहीं। नैब ऑटोनमस और इंडिपेंडेंट है। नैब का चेयरमैन हमने नहीं बनाया। तो आप खड़े होकर डिफेंड क्यों करते रहते हैं? नहीं, हम कहते हैं अकाउंटेबिलिटी हो रहा है तो होने दो। लोग नैब को डिफेंड नहीं, हम कह रहे हैं कि नैब अकाउंटेबिलिटी कर रहा है, उसको करने दें, और इंडिपेंडेंट इदारा है। ये अजीब नहीं लगता डॉक्टर मजारी, आपको अजीब नहीं लगता कि एक तरफ एक तरीके से किसी को उठाया हुआ है,
छोटी सी बात है, बहुत ही अनइम्पोर्टेंट है। करप्शन चार्जेस स्पीकर सिंध के खिलाफ है वो छोटे, What did I say, छोटे चार्जेस? अब आप तो सामने बैठ के तो चीज को डिस्टॉर्ट करिए। मैंने कहा है कि तरीका उठाने का। बट आपको पता है ना कि नैब कराची में नैब ने उनको 3-4 दफा बुलवाया, वो गई नहीं ना। अच्छा, वो उनके जब पीपल्स पार्टी की ऑपोजिशन मुझे डिटेल में, हाँ वो कहते हैं जी हमें बुलाया नहीं, वो गई नहीं ना, वो कहते हैं और नैब कहते हैं। आपको फहमीदा मिर्जा डॉक्टर फहमीदा मिर्जा की तकरीर सुननी चाहिए थी नेशनल असेंबली में, जो अपोजिशन खास तौर पे पीपीपी ने बड़ी कोशिश की, कल भी नहीं बोलने दिया उन्हें। जब उन्होंने कहा कि जब मैं हुकूमत आपकी थी, उन्होंने बताया कैसे जब वो स्पीकर थी उनके घरों पे उनके घर पे रेड हुआ जब उनकी बच्ची उधर थी सिर्फ, और उनकी दीवारें टाप के आते थे। तो वो टाइम सेइंग इज नहीं, आई वी एग्री कि ऑल ऑफ दैट इज रॉन्ग, अकाउंटेबिलिटी तो होनी चाहिए। अब देखिए अकाउंटेबिलिटी होनी चाहिए। मुझे ये बताइए, हमारे मिनिस्टर सीनियर मिनिस्टर अलीम खान को नैब ने पकड़ा, हमने शोर हंगामा किया असेंबलीज में आके, हम भी कर सकते थे। सीनियर मिनिस्टर को नैब ने पकड़ा है तो क्योंकि हम कहते हैं कि जिसको मर्जी पकड़े, अगर उनके खिलाफ कुछ है तो आप पकड़े, अकाउंट होल्ड देम अकाउंटेबल। वो कह रहे हैं उधर दर्जनों पकड़े हैं, इधर बस आपका एक ही पकड़ा, अनलेस हम कह रहे हैं पकड़े जिनको पकड़ना है, हमने रोके। आप कह रहे हैं औरों को पकड़े नहीं, हम कह रहे हैं आप एडवोकेट करेंगे। नहीं, मैं कह रही हूं जिसने गलत काम किया उसको पकड़े, उसको पकड़े। आपने तो नहीं कभी रोका नैब को, नाम रोक सकते हैं, लेकिन आप उनकी इतनी मदाह सराही करते हैं नैब की कि लगता है कि जैसे आपका अपना पॉलिटिकल नाम होता है। नाज़रीन, ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद आते हैं, फिर डॉक्टर मज़ारी से बात करेंगे जो इनका फेवरेट सब्जेक्ट है इंडिया के हवाले से। स्टे विद अस। वेलकम बैक नाज़रीन, हमारे साथ डॉक्टर शीरीन मज़ारी हैं, मिनिस्टर फॉर ह्यूमन राइट्स। ये बताएं शीरीन के अभी ब्रेक से पहले हम बात कर रहे थे नैब की, उसको ज़रा मुकम्मल कर लें। नैब में कानून साजी तो आपने करनी है, इस वक्त आपकी कमेटी बनी हुई है, 3 मेजर पार्टीज़ के रिप्रेजेंटेटिव्स हैं उसमें, तो आप मतलब आप ब्यूरोक्रेसी वगैरह की बात करिए, लेकिन इशू तो पॉलिटिकल है ना, पॉलिटिकल उसको उठाना है। और आपके लोग बैठ कर यहाँ कहते हैं कि जी हाँ नैब के कानून में तब्दीली तो आनी है। किस नौयत की तब्दीली है? देखिए, जो वकला है वो बताएंगे किस नौयत की। जब पिछली चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान बता चुके हैं। नहीं, मतलब है कि इकट्ठे बैठ के ही होगा ना चेंज नैब का लाना आपने, तो सारी पार्टीज बैठे। हमने तो कहा है कि भाई हमने ना नैब का कानून बनाया, ना हमने उनके चेयरमैन को वो किया, ये तो ऑपोजिशन और इट्स नॉट अबाउट द पर्सन, ये तो कानून है कि 90 दिन आप उठा लेते हैं। बट द पॉइंट इज कि आप अगर, हमने तो बहुत पहले कहा था जब हमारी हुकूमत आई थी शुरू दिन में असेंबली में, कि आप चाहते हैं कि इसमें लाएं चेंजेस लाएं, बदलें कानून को, तरमीम, तो आप आए बैठे हमारे साथ। 7 मीटिंग्स हो चुकी है ना? मीटिंग्स अब मुझे नहीं पता कितनी हुई हैं, बिकॉज मैं उसमें हूं नहीं, बट पॉइंट इज कि इकट्ठे बैठ के कंसेंसस करें। अगर आपने सिर्फ चीख पुकार करनी है कि क्यों पकड़ लिया इसको, क्यों इसका क्या हो गया, तो इस तरह तो नहीं कानून बदलेंगे ना। आप कानून साजी पे सीरियसली करें। आपको लगता है कि ये ठीक है कि किसी एक को, अलीम खान को, वो गए वहाँ तो उनको वहाँ से पकड़ लिया अदालत से और उनको आराम से लेके गए, और इट्स सो एंड सो फोर्थ, इधर एक और शख्स हैं जो कि स्पीकर है, उनको चाहे स्पीकर हो चाहे कोई भी हो, उनको किसी और शहर से उठा लिया, उनके घर गए। डॉक्टर फहमीदा मिर्ज़ा के साथ जो हुआ तो बहुत गलत हुआ, लेकिन इनके भी 6 घंटे अंदर गए, जाके तलाशी ली विद द वुमेन। यू थिंक इट्स ओके? देखिए, मेरी जगह नहीं है ये कहना सही है या गलत है। अगर नैब का कानून उनको अलाउ करते हो और वो लीगल तरीके से गए हैं वारंट के साथ और औरत पुलिस के साथ, और अगर वो अलाउ करता है तो वारंट तो नहीं, देखिए या तो नहीं, मैंने सुना है कि लेके गए थे, बट पॉइंट ये है कि या तो आप कानून बदलें या कानून इन्फोर्स करें। और ये सब इस इशू पे नहीं है, मेरा डेफिनेटली ऑन मेनी इश्यूज, चाहे सिटीजनशिप लॉ है, चाहे कोई है, कानून
قانون ہے اس کو امپلیمنٹ کریں, اگر آپ سمجھتے ہیں غلط ہے تو تبدیل کریں, لیکن قانون اور رول آف لا بہت ضروری ہے. قانون اور رول آف لا بہت ضروری ہے. اچھا اب یہ بتائیں ذرا, تھوڑا سا انڈیا کی طرف آتے ہیں. انڈیا پہ بتائیں کہ جو پلوامہ میں ہوا ہے, پلوامہ کے بعد آپ کو کیا لگتا ہے کہ انڈیا اس موڈ میں ہے کہ عسکری کوئی ایڈونچر کرے, کہ کوئی ملٹری اٹیک؟ دیکھیں اتنی irrational مودی کی حکومت ہے کہ کچھ بھی کر سکتی ہے. کچھ خبریں بھی آ رہی تھیں کہ پتہ نہیں ایئر فورس کے جہاز ان کے آ رہے ہیں اور وہ ایکسرسائزز بھی بالکل ہمارے بارڈر کے قریب کر رہے ہیں. افواہیں تھی, بٹ آپ کو الرٹ رہنا چاہیے, بیکاز بڑی حماقت ہوگی اگر ہم ایز اے اسٹریٹجک ایکسپرٹ آپ کی کیا پروجیکشن ہے؟ میں سمجھتی ہوں کہ ملٹری ایڈونچرزم اور برنکمن شپ کی گیم کھیلنا جب دونوں ایٹمی طاقتیں ہیں تو یہ ہائیلی ارسپانسبل ہے. جیسے ہمارے پرائم منسٹر نے کہا, اور بالکل درست کہا, کہ جنگ آپ شروع کر سکتے ہیں, ختم آپ کے کنٹرول میں نہیں ہوگی. اچھا مجھے لگتا ہے کہ انڈیا کے بیسکلی ایک ڈر ہمیشہ سے ہے, انڈیا اٹیک نہیں کرے گا. انڈیا ڈپلومیٹک جتنے ایڈوانٹیجز ہیں لینے کی کوشش کرے گا, بٹ انڈیا ول ناٹ یوز فزیکل پاور. ویل آپ انڈیا کو ٹریک ریکارڈ تو نہیں, زیادہ ریشنل نہیں, آپ بتائیں ٹریک ریکارڈ تو نہیں, کدھر ہے ٹریک ریکارڈ؟ ٹریک ریکارڈ کی بات نہیں ہے. وہ بھی تو بات ہے, مودی حکومت پہلی دفعہ آئی ہے فلی ان پاور, اگر آپ دیکھیں وداؤٹ اے کولیشن. واٹ ڈڈ دے ڈو 2017 میں؟ جھوٹ انہوں نے بولا کہ سرجیکل اسٹرائک تو کر نہیں سکے, بٹ کہ ڈرپوک ہیں. نہیں, ڈرپوک کی بات نہیں ہے, کیلکولیشن. دیکھیں میں آپ کو بتاؤں, دنیا میں بائی اینڈ لارج ملٹریز زیادہ کنزرویٹو ہوتی ہیں کیونکہ انہوں نے جنگ خود لڑنی ہوتی ہے. تو دین یو آر ایگری. بٹ پوائنٹ یہ ہے کہ جب ایک irrational بندہ آ جائے ایز پرائم منسٹر اور وہ ڈیسپریٹ ہو کہ اس نے الیکشن جیتنا ہے اور وہ دیکھ رہا ہے کہ میں ہار رہا ہوں, اس کی چیزیں سکسیسفل نہیں ہوئی, جو باتیں انہوں نے کی تھی اکانومی کی اور چیزوں کی, تو پھر irrationality تو ہوتی ہے نا. جنگیں دنیا میں کئی ایسی شروع ہوئی ہیں آؤٹ آف irrationality. پہلی یورپین وار یا جو وہ کہتے ہیں ورلڈ وار 1, وہ جو مرڈر آف دا پرنس ہو گیا تھا. تو what I'm saying is you can't rule it out. ڈپلومیٹکلی آپ دیکھیں ان کی کتنی حد تک سکسیس ہوئی کہ ایک دو دن پلوامہ کے کچھ دن بعد یورپین پارلیمنٹ میں پہلی دفعہ 11 سال میں ہیئرنگ ہوئی کشمیر, وہ ہائی کمشنر فار ہیومن رائٹس کی رپورٹ پہ اور کشمیر پہ ہیومن رائٹس ابیوزز پہ آکوپائڈ کشمیر میں. اب وہ اور پھر ان کی ڈیسیژن بھی ہوئی کہ کنڈمنیشن ہوئی کہ ڈریکونین لاز ختم کریں, اور جو ریکمنڈیشن تھی اس رپورٹ کی کہ انویسٹیگیشن ایک کمیشن بنایا جائے وہ فوراً بنائے. تو ڈسپائٹ پلوامہ یہ چیز ہوئی ہے, تو میں سمجھتی ہوں کتنا سکسیس پھر تو ان کو جو پولیٹیکل یعنی کہ پوائنٹ سکورنگ ہے ڈپلومیٹک, وہ بھی نہیں یہ کر پائے, کیونکہ چائنا کو دیکھ لیں, سعودی عربیہ دے وہ سو ڈیسپریٹ کہ اور وہ کراؤن پرنس جب گئے انہوں نے نہیں پاکستان کو کنڈیم کیا, بلکہ ان کے فارن منسٹر نے پریز کیا کہ پاکستان کی ملٹری نے اور ان کے سولجرز نے جنگ لڑی ہے دہشت گردی کے خلاف اور ان کی اتنی سیکریفائسز ہوئی ہیں, تو وہ بھی نہیں کام کیا انفارچونیٹلی فار مودی. تو میں سمجھتی ہوں اس دفعہ ان کا ڈپلومیٹک پلوئے بھی نہیں کام کر رہا, اور میں سمجھتی ہوں پرائم منسٹر نے جو تقریر دی ہے نا جو کہ بہت بیلنس تھی, اس سے بھی کافی اثر پڑا ہے گلوبلی کہ انڈیا جو ہسٹیریا کر رہا تھا وہ نہیں کام آیا. ڈپلومیٹکلی بھی لمیٹڈ ہے, ڈپلومیٹکلی بھی لمیٹڈ گینز ہوئے ہیں انڈیا کو. تو پھر آخر کار پاکستان میں جو لوگ کہتے ہیں آئسولیشن, تو اس کا کیا مقصد ہے؟ بریک کے بعد بات کرتے ہیں. اسٹے ود اس. ویلکم بیک ناظرین. ہندوستان کے حوالے سے جب ہم نے دیکھا کہ پوری انہوں نے کوشش کر لی, اپنی حتی الامکان کوشش کی ہے پاکستان کو دھمکیاں دے کے یہ سب, تو کچھ لوگ کہتے ہیں پاکستان میں جی آئسولیشنزم کی طرف چلا گیا ہے. دیکھیں ایران ہے, ایران بھی آپ سے ناراض ہوا, ایران نے بھی کہا جا رہا ہے, ریولیوشنری گارڈ نے کہا کہ جی پاکستان کی طرف سے کوئی ملوث ہیں لوگ جنہوں نے یہ اٹیک کیا, ان کے 23 یا 24 لوگ مارے گئے ہیں. اس کے بعد افغانستان میں بھی لوگ کہتے ہیں جی, حالانکہ پاکستان میں 27 مارے گئے. پاکستان جہاں تک افغانستان کا تعلق ہے, پاکستان کا رول تو اہم ہوتا جا رہا ہے. انڈیا کی آپ تو خیر ایک درینہ مسئلہ ہے. تو
इस सब सूरत हाल को देख के लोग क्यों कहते हैं आइसोलेशन? सम पीपल, नॉट एवरीबडी। आई डोंट नो कौन कह रहा है, पाकिस्तान हैज नेवर बीन लेस आइसोलेटेड। आई डोंट थिंक इट्स एवर बीन आइसोलेटेड। इट इज नेवर बीन, बट ये तो कहने की बात है। बिल्कुल ही जितनी एक्टिविज्म अब है, हमारा सेंट्रल रोल जो अफगान पीस प्रोसेस में है, जिधर अब वो बात नहीं रही कि ज़ालिम खलीलजाद या कोई और पाकिस्तान आके हमें धमकियां दें या डू मोर करें, हमारी कोऑपरेशन मांग रहे हैं। बहुत कोऑपरेशन काफी पहले से मांग रहे हैं, नहीं, बट तरीकाकार में, टोन में फर्क है। आप उस पे कंपेयर कर लेना उनकी स्पीचेस पहले पाकिस्तान आके क्या वो कहते थे, अब क्या कहते हैं। अच्छा, जब DGISPR कहते हैं कि हमने इंडिया को, उन्होंने कल अपनी जब की प्रेस कॉन्फ्रेंस उन्होंने कहा देखें जी हमने भी सीखा अपनी गलतियों से, आप भी सीखें और आगे बेहतरी की तरफ जाएं, तो इसका मतलब कुछ हमने सीखा है। क्या सीखा है डॉक्टर साहब? हमने बहुत कुछ सीखा है। हमने सीखा है कि आपको बड़ा केयरफुल होना है कि नॉन स्टेट एक्टर्स को स्टेट सपोर्ट देगी कि, और ये मोर इम्पोर्टेंट कि अगर आप एक ग्रुप को सपोर्ट करें तो कई वक्त आ जाता है कि यू हैव टू रीविजिट दैट, वो आपको देखना होगा। आपने ये भी और बड़ा इम्पोर्टेंट है स्ट्रेटेजिकली कि यू शुड नो कब आपको पीस करना है और कब आपने जंग करनी है, कब आपने पॉलिटिकल सॉल्यूशंस की तरफ को प्राइमेसी देनी है, कब आपने नॉन पॉलिटिकल सिचुएशंस पे फोकस करना है। प्राइम मिनिस्टर ने भी कहा ना कि हम किसी को ना अपना सरजमीन इस्तेमाल करने देंगे दहशतगर्दी के, और ना किसी और को करने देंगे हमारे खिलाफ। तो ये अहम है। तो ये जो एक पूरी डिबेट चलती है नॉन स्टेट एक्टर्स की, जिसके बारे में जनरल मुशर्रफ भी कहते हैं, अभी भी उन्होंने 2-3 रोज पहले फॉर्मर जनरल ने कहा कि जी हाँ शायद हो कोई ग्रुप इन्वॉल्व, और भी हैं जो फ्लोर ऑफ द सेनेट का है। नहीं, मेरा मतलब कहने का कि हमारे यहाँ गाहे बगाहे तो ये बात करते रहते हैं कि जी अच्छा किया हमने तो गलत किया, सो देयर इज एन एक्नॉलेजमेंट, लेकिन हम उससे बहुत आगे निकल गए। देखिए कोई ऐसी अक्ल कुन नहीं है, कोई गलतियां, ये कोई मुझे मुल्क बता दें जिसने गलतियां ना की हो। कितनी बड़ी बड़ी कॉन्ट्रास का क्या किया था अमेरिका ने, अमेरिका ने नहीं कॉन्ट्रास में किया, वियतनाम। अभी आप डिबेट कर सकते हैं वेनेजुएला में जो हो रहा है, वियतनाम इज द बिग एग्जांपल। और आप भूल गए जो ग्रेनाडा में पूरी फौज भेज दी थी अमेरिका ने, छोटा से आइलैंड था, और यूके ने भी भेज दी थी। उन्होंने लैटिन अमेरिका में किया है, चिले में देखे, ईरान में क्या किया था, ईरान का सारा देखें। तो मतलब है जब इतने बड़े बड़े ममालिक इतनी बड़ी बड़ी गलतियां, ब्लंडर्स, लेकिन कौमें सीखती हैं गलतियों से, बट हिंदुस्तान ने कुछ नहीं सीखा। मतलब उनको अभी श्रीलंका से लेके बांग्लादेश से अभी तक, और बाय द वे डोंट फॉरगेट मालदीव्स आल्सो, वो अभी तक ये नहीं सीखा। नेपाल को ब्लॉकेड कर दिया था उनको बगैर खाने के, क्योंकि नेपाल ने चीन से जाके गन्स खरीदी थी डिफेंसिव। हमारी अफगानिस्तान से कितने झगड़े हुए हैं, कितने क्राइसिस हुए हैं, हमने कभी ट्रेड नहीं, लैंड रूट नहीं बंद किया। वी हैव नॉट स्टॉप द ट्रांजिट ट्रेड। और ये आपकी लीगल ग्लोबल इंटरनेशनल लॉ है कि लैंडलॉक कंट्रीज का ट्रांजिट नहीं, बट हिंदुस्तान ने एक बार नहीं बहुत दफा नेपाल के और उनको कोई पूछने वाला नहीं है। सबसे बड़ा सबक जो हिंदुस्तान नहीं सीखा कि आप फौज के जरिए कुछ हल नहीं कर सकते, नहीं हल कर सकते। कश्मीर में जितना जुल्म और तशद्दुद कर हिंदुस्तान कर रहा है 7 डेकेड से, वो उससे क्या उनको मिला है, पूछें जरा। नहीं, अगर उसे पीछे जाए बिफोर पार्टीशन जो महाराजा था उससे तो मतलब टर्न ऑफ द सेंचुरी से लगे हुए ये करने। अच्छा ये बताएं कि ईरान के साथ हम सुनते रहे हमेशा कि हुकूमत कह रही जी हम, और नवाज शरीफ साहब की हुकूमत ने भी किया, उससे पहले भी हुकूमत ने किया कि पाकिस्तान सालसी का रोल अदा करेगा ईरान में और सऊदी अरेबिया में, बिकॉज दोनों मुख्तलिफ रिलेशनशिप ने अभी फिर कहा है। और हम समझते हैं हमारी कमिटमेंट है, हमें करना चाहिए, कोशिश तो करनी चाहिए, क्योंकि हमारे लिए बेहतरी है। अगर देखें मुसलमान ममालिक के लिए बेहतरी है कि अगर कोई इस तरह का झगड़ा फसाद और ज्यादा ना बढ़े ईरान और गल्फ स्टेट्स के साथ, और हमारा खित्ता है तो सऊदी अरब पहले हमारे और मसले मसाइल हैं पाकिस्तान के लिए, तो अपने फायदे में, हमारे अपने मफाद में कि हम किसी तरह से ये मीडिएटर बने या कम से कम टेंशन कम करें, क्योंकि बहुत से ममालिक हैं जो चाहते हैं कि ये जंग बढ़े। वेस्टर्न इंडिया वुड लव इट, इंडिया, यूएस वुड,
تو مطلب ہے ہمارے انٹرسٹ میں نہیں ہے کہ یہ زیادہ بڑھے، یہ جو رفٹ ہے دونوں کے درمیان ہے سعودی عرب اور ایران کی، اور ہمارا ایران نیبر ہے، ہمارے کلچرل ریلیجس لنکس ہیں ایران کے ساتھ، سعودی عرب کے ساتھ ہمارے بہت قریب ہے، اور سعودی عرب نے اب جو ہمارا سپورٹ دیا ہے فائنینشیل، لیٹس بی ویری کلیئر، میرا خیال ہے کہ بڑا یہ پیج یہ لینڈ مارک وزٹ رہا ہے، جو لینڈ مارک وزٹ نسیم ایک بڑی انٹرسٹنگ چیز ہے اس کی، ریلیشن شپ کی جو ڈائنامکس ہے نا چینج ہوئے ہیں، بیکاز اب اسٹیٹ ٹو اسٹیٹ ہو گئے ہیں، یہ دے ناٹ ڈیپینڈنٹ اب آپ ایک پولیٹیکل رولر اینڈ ملٹری کے تو اسٹیٹ ٹو اسٹیٹ ہی نہیں، بٹ اوور آل دیکھیں نا، پہلے ہم سمجھتے تھے جی نواز شریف کے تعلقات ہیں یہ، اب ایک جس طریقے سے یہ وزٹ ہوا ہے، جس طریقے سے ایم او یوز ہوئے ہیں، جو انویسٹمنٹ کی کمٹمنٹس آئی ہیں، اب یہ ایک سولیڈیفائی ہوگی۔ آپ کا مطلب اس وقت کچھ انسٹیٹیوشن ٹو انسٹیٹیوشن تھا اور انڈیویجول ٹو انڈیویجول تھا، اب پورا کنٹری ٹو اسٹیٹ ٹو اسٹیٹ ہو گیا، اینڈ نیشن ٹو نیشن، اسٹیٹ ٹو اسٹیٹ، اور میں سمجھتی ہوں جو جسچر نے جو گڈ ول بڑی مل پاکستانی چھوڑ کے کو، اٹس اے بگ تھنگ، ہاں اٹ از اے بگ تھنگ، ویری موونگ، اور میرا خیال ہے ہر ایک نے اس کو سراہا ہے۔ آپ نے منسٹری آف فارن افیئرز میں تو نہیں، لیکن آپ نے ایک بنایا تھا کوئی کشمیر پلان، میں نے بالکل میں نے فلوٹ بھی کیا ہوا ہے کانفلکٹ ریزولوشن ماڈل، بیکاز میں سمجھتی ہوں وقت آ گیا ہے کہ کشمیر کے ایشو کو صرف ڈپلومیٹک مورل پولیٹیکل ڈپلومیٹک اسٹیٹمنٹس ڈکلیریٹری اسٹیٹمنٹس کے آگے ہمیں بڑھنا چاہیے۔ تو کیا ہوگا اس کا جو آپ نے بنایا، کس کو دکھایا؟ میں نے 2-3 جگہ پہ پریزنٹ بھی کیا ہے، آپ کی اپنی گورنمنٹ ہے تو میں نے پرائم منسٹر صاحب کو بھی اس کا بلو پرنٹ دے دیا، اب ان پہ ہے کہ اس پہ ویسے پرائم منسٹر کشمیر کی بات تو کرتے ہیں، لیکن آئی ڈونٹ تھنک کہ وہ ان کو کشمیر کمیٹی کی پرواہ نہیں، اتنا بڑا پلیٹ فارم ہے، اس کو چھوڑا ہوا ہے۔ کشمیر کمیٹی کی ریزولوشن آنی ہوتی ہے نا فلور آف دا ہاؤس پہ، اسپیکر، لیکن آپ لوگ بزنس ہی نہیں کوئی ہونے دیتے، کب ہوئی یہ کل یا پرسوں ہو گئی ہے، تو اس کا مطلب کہ اب کشمیر کمیٹی بھی بن جائے گی، سی پیک کمیٹی بھی بنے گی، اچھا تو نیشنل سیکیورٹی کمیٹی بھی بنے گی، ان کی ریزولوشنز پاس ہو گئی۔ اچھا ویری گڈ، اس کا مطلب سم بزنس سم نارمل سی، لیکن بزنس ہم تو چاہ رہے ہیں اپوزیشن صرف شور ہنگامہ، آپ لوگ بھی کم اپوزیشن کم، آپ لوگ شور ہنگامہ نہیں کرتے، بٹ بہرحال بہت بہت شکریہ پروگرام میں آنے کا ڈاکٹر مزاری کا۔ آپ کا ناظرین اسی پر پروگرام ختم کرتے ہیں، خدا حافظ، پاکستان زندہ باد۔